ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबके स्वागत हे मोर छोटे से ब्लॉग में संगवारी हो। तो आज मैं बनात हूँ संगवारी हो दूध से पनीर। तो आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो, देखो कि मैं कैसे बनात हूँ तेला। संगवारी हो, यहाँ 1 किलो के करीब दूध ले हूँ, ये देखो। अउ एला उबाल आन देना है संगवारी हो। पहले से थोड़ा सा उबाल के रखे रहे हैं, तो एक बार और उबाल आन देना है। एती मैं ले हूँ नींबू के रस, एक ठो नींबू के रस हे संगवारी, मतलब एक ठो पूरा नींबू के रस ये ह निकाल ले हूँ मैं हा कटोरी में। एती देखो संगवारी हो, दूध अच्छा से गरम हो गए हे, तो मैं एमा डाल देत हूँ नींबू के रस। थोड़ा थोड़ा करके डालना है, थोड़ा सा डाल दे संगवारी हो, ओकर बाद एला अच्छे से चला लेना है। एती देखो संगवारी हो, दूध ह ना अच्छा से फटे लगत हे, ये देख सकथो आप मन, ये देखो। ये दूध ह कैसे छोड़त हवय तेला देखो। अब एती देखो संगवारी हो, दूध से पनीर अलग होने लगत हे। अब ये देखो, ये ग्रीन ग्रीन दिखत हे ना संगवारी हो, हरा हरा, वो ह ना, मतलब ना, नींबू के वजह से दिखत हे। हमन नींबू के रस डाले हन ना, ओकरे वजह से ओह हरा हरा टाइप के दिखत हे संगवारी हो। संगवारी हो, कम से कम 2-3 मिनट तक ले ठंडा होन देथव, ओकर बाद एला ना संगवारी हो, ओला छाने बर आप सब ला जरूरत पड़ही एक ठो रुमाल के और थाली, और इसने तो भाजी धोए वाला सबके पास होही संगवारी हो, छन्नी, काबर हर कोई के पास रहथे इसने भाजी धोए बर। अच्छा है। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, ये देखो, नीचे में रखेन थाली ला, ऊपर में छन्नी ला, ओकर बाद रख देथो मैं एमा रुमाल ला, ओकर बाद एमा डालत हन। एकदम गरम हे संगवारी हो, एकदम सावधानी से डाले में पड़थे। अउ ना दूध में बहुत ज़्यादा पानी मिला हे संगवारी हो, ओकरे बर ज़्यादा नहीं बनिस हे, जितना बनिस हे मोला हो जाही। एती देखो संगवारी हो, 200 ग्राम के आसपास बन चुके हवय पनीर ह। अउ एला ना धो लेना हे, काबर कि एमा नींबू डाले हन तो ओकर स्वाद मत आही, ऐसे करके एला ना धो लेत हूँ मैं हा। ये देख सकते हो आप मन, अच्छा से धो लेना है संगवारी, दो चार मग्गा पानी डाल के, ताकि नींबू के स्वाद मत आए करके। भैया ह ना दूध में पानी मिला रहिस संगवारी हो, ओकरे वजह से ज़्यादा नहीं बन पाइस हवय। अब एला ना अच्छा से निचोड़ देना है संगवारी हो, एकदम मस्त, जितना सको आपन उतना अच्छा से निचोड़ देना है। देख सकते हो मैं एती निचोड़त हूँ। अब एला मस्त सूती कपड़ा में ही रखना है संगवारी हो, तब एकर पानी निकलथे। देखो संगवारी, इतना के आसपास निकलिस हवय, कम से कम 100-200 ग्राम तो होबेच करही। अब देख सकथो, अब एकर बाद एला ना कुछ ढक के रख देथन अच्छे से, मतलब कुछ वजनदार रख के अच्छा से शेप में आ जाही संगवारी हो। तो एला थाली में लपेट के मैं हा रख दे हूँ। अब एला अच्छे से रख देथों मैं हा एला। अब एला साइड में रख के मोला कुछ लोढ़ा सील भी नहीं है, सील वगैरह के लोढ़ा नहीं मिली संगवारी हो, तो देखो दाल के डब्बा ला रख दे हूँ ऐसे करके। देखो ये इसने किसने एला साइड में रख देथन। देखो ओला संगवारी हो जमन देना है कम से कम 2-3 घंटा तक, और ओला रख देना है। फाइनली संगवारी हो 2-3 घंटा हो चुके हे, अब एला खोल के देखथन कैसे स्थिति है तेला। तो ये देखो संगवारी हो, बन के रेडी हो चुकिस पनीर ह। कितना एकदम सॉफ्ट बने हे, ये देखो एकदम मस्त बने हे संगवारी हो, देख सकथो आप मन। तो ये देखो संगवारी हो, परफेक्ट बन के रेडी मोर पनीर ह।